आदरणीय माता पिता, आदरणीय से जमे हुए भाविक भक्त भाई आणि भेनो, तमनेन हमनेन सेन मालम छ, तमारो हमारो शेरो वलकाणीरो असो सुप्रख्यात असो कैलासवासी तुकाराम धोंडीबा चव्हाण पोलीस पाटील ई तमनेन हमनेन सेन वरे परिवारेन छोडताळीन ए स्वर्गवास वेगे। वनेन जाताणी आज ठिकत दन वेगे। वनेरे जायेती आज हमारो चव्हाण परिवार एक दुखेरे डुंगरे हेट आवगो छ। आणि दुखेरे डुंगरे हेटेती निकळताळी सुखेरे समुद्रेम समाविष्ट वे जायचा आहे। आज सद्भावना लेताळी तम हम सारी लोक आज चव्हाण परिवारेरे दुखेम सहभागी छा। भाईयो, जेरे सारू सुभाषितकार लोक आपणेन सेन विसारो देगे छ। ओ हनु केगे, ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल रे माणसा, पण ह्या मातीत गेलेले माणसं पुन्हा दिसणार नाही, पुन्हा दिसणार नाही। असे तर आजी ओळखे, अशी पाखरे येती अनेक स्मृती ठेवूनी जाती, दोन दिवसाची रंगत संगत दोन दिवसाची नाती। तुकाराम बापू चलेगो, पुरे परिवारेमा, पुरे भाव भावकीमा, आप्त मित्र गणगोतेर माई प्रेम जिव्हाळा नाता सोडताळीन ओ चलेगे। उनेर आणि तमार हमार जे नाता संबंध छ, कतरा दनेर छ, जते ताणी भगवंतेर कृपा रछ, वते ताणी आपण केरी तरी वडीलधारी बाप छा, केरी मामा छा, केरी नाना छा, केरी भाई छा, केरी अनेक तरार आपण नाता छा। असे तरारो नातो तोडताळी तुकाराम पटल्या चलेगो। आणि आज ओर जायेती वरे बदलेर माई ये ठिकाणे महान उत्कृष्ट असो अन्नदान, वरे ऊपर विशेष ज्ञानदान असे कार्यक्रमेरो आपण आयोजन करमेले छा। पण बाबाजी प्रेमदास महाराज केलागो आपणे भाषार माई, माया तो बापू भारी रवाड, मायार आसू टळेनी। माया तो बापू भारी रवाड, मायार आसू टळेनी। धरती आसमान एक किदे तो चलेगी मूर्ती मळेनी। धरती आसमान एक किदे तो चलेगी मूर्ती मळेनी। तुकाराम नायक चलेगो, काही जरी किदे प्रयत्न तो ऊ आब होटो आयवाळो छेनी। करताळी हमारे सामुती सामळो बापू हमार सामुती दुखी परिवारेन केलो छ। जायवाळू कायमेरो चलेगो, आब तमनेन हमनेन सबुरीती रेणो छ। नायक चलेगो, आब आपण छा, आपण ये दुनियारे माई, आपण कसे रेई छाय, कतरा प्रेमेती रेई छाय, कतरा आछे तराती रेई छाय, जते ताणे हयातीम जीव जीव छ, वते ताणे आपण एकमेकेती प्रेमेती वागा आणि प्रेम जोडा, प्रेम जोडा। वरे सारू मळी हुई येळेर माई तमारे सोबर समोर म थोडेसे बोलेरो प्रयत्न करेवाळो छु। तो ये ठिकाणे पर खूप काही सुंदर असे गायवाळ हमारे प्रेमीजन आमेले छ। जना महाराज केलाग, साबितेर नाम ले पुरती वेळ छेनी, कमी वेळेर माई ज्यादा आपणे रने काढेर छ। वरे सारू म सेन आये हुए हमारे कविजनेन आणि श्रोतेजनेन माता माऊलीन विनंती करू छु आणि तमारो सेरो आशीर्वाद पाठीशी लेताळी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो मेरे भाइयो, आज हमारे चव्हाण परिवारेर जे दुखी परिवार छ, ई कार्य घडायवाळा हमार बळीराम तुकाराम राठोड, हा, चव्हाण, राठोड सेवल लागी सापडे ना, आणि राजाराम तुकाराम चव्हाण, ये दोई भाई राम लक्ष्मणे सरीक जोड, ये आज दुखी छ। पण उनुन आपणेन केच, भगवान प्रभु परमेश्वरा, ए दोई भाईन तू दुःख सहन करे शक्ती द, ए दुनियारे माई आछे तराते वावरे वनेन सद्भावना द। आस म भावना व्यक्त करताळी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हौ। लागो मन छंद नामेरो गोविंद, मानुचो आनंद ओम सदा। ओम सदा सुख निवारेन दुःख, करू नाम घोख घडी घडी। घडी घडी धावा नामेरोच ध्यास, तोडायेन फास भवबंध। भवबंध माया दुखेर छ मूळ, करेन शीतळ शिवा केरू। बोलो सेवालाल महाराज की जय। आप शांती सगुणा भगवान की जय। बजरंग बली हनुमान भगवान प्रेमदास महाराज की जय। तो मेरे भाइयो, अतरा बोलतो, तमारो सेरो आशीर्वाद मांगताणी म ए दुनियारे माई जे ए सरटीन निर्माण कीदी छ, ओ माता माऊलीन आपणे सेरे सामुती म वंदन करू छु आणि कार्यक्रम आरंभ करू छु मेरे भाइयो। हो, पेली तो साई म आब आकेरी बोलूं, जगदंबारी बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। पेली तो साई म आब केरी बोलूं। जगदंबारी बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। हाक सामळन जल्दी आजो हे हो रे। ए आदि माया रे बोलूं। ऊपर हो गबड़, ललकार बड़। पेली तो साई म आब आकेरे बोलूं। जगदंबारी बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। हाक सामळन जल्दी आजो हे रे। ए आदि माया रे बोलूं। ऊपर हो गबड़, ललकार बड़। दूसरी तो साई म आब आकेरी बोलूं। सेवा माया रे बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। सेवा लाल गुरु म संत वेगो रे। हो। ओ पुरावाळे रे बोलूं। ऊपर हो गबड़, ललकार बड़। चवथी तो साई म आब केरी बोलूं। बाबा रे बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। सीतालालेरी तपस्या भारी रे। ए उमरी वाळे रे बोलूं। ऊपर हो गबड़, ललकार बड़। पाचवी तो साई म आब आकेरी बोलूं। चमके माता रे बोलूं, ऊपर हो गबड़, ललकार बड़। ए सामका सतेरी माई रे। हा, उमरी वाळे रे बोलूं। ऊपर हो गबड़, ललकार बड़। हो। असे तराती आपणे समाजेर जे कुलदैवत छ, जगद्वंद्य संत शिरोमणी सेवादास महाराज, जीतालाल महाराज, सामकी याडी, येन वंदन करताणी ओरो आशीर्वाद आपणे सारू हा, ओरो आशीर्वाद मागे सारू आपण प्रयत्न किदे छा। करताणी हमारे स्वर्गीय कैलासवासी तुकाराम धोंडीबा चव्हाण ये हमारे बापूरे प्रीत्यर्थ 51 रुपया पारितोषिक देणेम आवछ। धन्यवाद, धन्यवाद। बजाओ मेरे भाइयों। आओ। ए, याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेरो अभिनंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। ओहो, याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन मारो वंदन छे। ए, याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन मारो वंदन छे। हो। श्रोते जनेन विनंती छ, मोती जे मोटे छ वो मार याडी बापे समान छ। मोती नानक्या छ वो मार एक भाई प्रमाण छ। एने म विनंती करू छु आणि ओरो आशीर्वाद मागू छु। याडी बापेन मारो वंदन छ आणि भाई भेनेरो अभिनंदन छ, अभिनंदन। भाईयो, याडी बापेन मारो वंदन छ। भाई भेनेन अभिनंदन छ। याडी बापेन अभिवंदन छे। भाई भेनेन अभिवंदन छे। आओ, नम्रताती जोडू छु हात। वा भाई वा। कळा कोळ केरो छु वात। वा वा। खोटे काम करेन बंधन छे। भाई भेनेन अभिवंदन छे। मारे याडीरो अभिवंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। ए, नम्रताती जोडू छु हात। वा वा वा। शिर ही तेर केरो छु वात। बोल बोल। बुरे काम करेन बंधन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। हो। मधुकर चव्हाण। काय नाम के? शेषराव रामराव राठोड, रेवाळो सुपातांडा, ये हमारे प्रेमी सामुती 21 रुपया। उनेर साथ साथ हमारे देव भक्त पुजारी संस्थानेर अध्यक्ष हमारे गोविंद महाराज, रेवाळो कोंडूळ, उनु सामुती पण 21 रुपया पारितोषिक आवछ। धन्यवाद, धन्यवाद भाईयो। हो, याडी बापेन अभिवंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। हो। शुद्ध दृष्टिकोणे माईती तमने विचार मांडेर प्रयत्न करू छु। नम्रताती तमेर समोर हात जोडू छु, नम्रताती जोडू छु हात। जो मन कळ जको केरो छु तमार हितेर वात। ए भ्याव, ए याडियो भेनो, आपणेन भगवान आचे काम करे सारू दुनियार माय मेलो छ, खोटे काम करे सारू बंधन छ बंधन। करतानी याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। तम सारे आशीर्वाद दे दो। वा वा वा। नवजवान प्रोत्साहन रे दो। बोल बोल। तेरे हरदेम देवकी नंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। याडी बापेन मारो वंदन छे। भाई भेनेन अभिनंदन छे। सुज्ञ समजदार जे वडीलधारे लोक छ, बेटे जकोण श्रोतेजन, तम साणे छो, तम हमनेन आचे कामे सारू आशीर्वाद दे दो। अन नानक्या व्यो, जको हमनेन ठीक छ बा, हमार समाजेर हितेर वात केरेच करतानी प्रोत्साहन दे दो, प्रोत्साहन। अरे तमारे हमारे अंतःकरण माय वसेवाळो एक भगवान छ, एक भगवान छ। करतानी दावे साळ याडी बाप मारन। वा वा वा। आंदी पिढी वजी समजदार। बोल, बोल। अहो बेसो बेसे म आनंद छो। भाई भेले अभिनंदन छ। अरे बाबेन मारो वंदन छो। भाई भेले अभिनंदन छ। ए, म छेनी पंडित विद्वान। वा, वा, वा। सेवा करन उभो छू सेवाम। बोल, बोल। सेवा केरो कपाळी चंदन छो। भाई भेले अभिनंदन छ। अरे बाबेन मारो वंदन छो। भाई भेले अभिनंदन छ। असे तराती सेरे समोर साबितेर हितेर प्रयास करो छु, बोलेरो प्रयत्न करो छु। करतानी हमारे प्रेमी, हमारे गुरु भाई हरिभक्त परायण गोपीनाथ महाराज, रेवा बोर्डा तांडा, ओनू सामुती भजनी मंडळ 21 रुपया देणे छ। धन्यवाद। और साथोसाथ, भाई। और साथोसाथ मनोहर फुला राठोड हाय हमारो काका आणि शेवकाबाई सायस राठोड या हमारे दोई काका सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात मेरे भाईयो, आपण जेरे नामेती आज जमे छा। संत तो हनु कच, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी। आज हमारे करतानी हमारे धेनु धोंडीबा चव्हाण, हमारे तुकाराम नायकरो भाई, आवडीरो भाई ओनू सामुती हमारे भाई हमने छोडतानी चले गे। आणि हम ओरे बदलेर माई दुखी छा, दुःख व्यक्त करतानी भजनी मंडळी 51 रुपया ओनू सामुती देणे मावच। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाईयो। हमारे तुकाराम नायक जातानी कतरा दन वेगे? 27-28 दन आज वेगे। बापू आपणेम छेनी। पण ओर कारकिर्दी आपणेन मालम छ। ओ कसे वेते आणि कसे रेते ते। ओरे बदलेर माई आपण ओर थोडसे वर्णन करेवाळा छा, वर्णन करेन मेरे भाई। नामेरो नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। नायक तुकारामेरो। वा भाई वा। गजर हरी नामेरो। ओ, नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। हो। आजेरे स्थितीन केरे नामेती अन्नदान चालरो छ, केरे नामेती राम नामेरो चिंतन चालरो छ, ओर आपण गुण गारे छा। नायक तुकारामेरो गजर, नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो भजन हरी नामेरो। नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। हो। जन्म लेतानी आयो जगेम अमर लगागो वेला। हरो भरो बाग बगीचा तळो मांडपा पर फेला। तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो। वा भाई वा। गजर हरी नामेरो। आयो, जन्म लेतानी आयो जगेमा अमर लगाडगो वेला। वा भाई वा, भाई वा। हरो भरो तो बाग बगीचा लांबो चोडो फेला हो। तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। नायक तुकारामेरो गजर हरी नामेरो। हो। ओरे नामेती आज जमे छा, ओर नामेती आज आपण आता मिष्टान्न खादे छा, ओरे नामेती राम नामेरो आता गजर वेरोच गजर। मित्र हो, माझ्या मित्रांनो, तुकाराम नायक आयो आणि चले गो। अरे, जायर बाद काई कोनी। अरे, दुनियारे माई खूप काई अमर वेल लगागो, वेल। लगागो। जन्म लेन आयो जगे मा अमर लगाड गो वेल। हरो भरो बाग बगीचा लांबो चोडो फेल, लांबो चोडो। कारण नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो। ओ, गोर गोर रे सगासे मा प्रेम सेती जोडन। वा भाई वा, भाई वा। प्रेम जिव्हाळा गण गोतेन डगर गो छोडन। नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो। अतराज कोनी तो ए दुनियार माय आय तो असो नीती ती वागो। गोर गोरे मा सगा सेणे मा प्रेम सेती जोडन, प्रेम जिव्हाळा गण गोतेर माई सेन डगर गो छोडन, डगर गो छोडन। कारण नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो। ओ, जतेती आतो वत चलो गो, मोयेती मुक्त वेगो। देवाळो देव उसना दिनो तो ऊज होटो लेगो। नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो। वा भाई वा। गजर हरे नामेरो। ओ। छोडन चले गो तू हमलेन पसरी शोकेर कळा। लोक परिवार देखन सारी गणगोत वेगे गोळा। तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो। वा भाई वा। गजर हरे नामेरो। हो। स्वर्गीय तुकाराम बापू, तू हमनेन सेन छोडन चले गो। तू जायती हमारे गामेर माई दुखेर शोकेर कळा पसरगी, कळा। पसरगी। अरे तार लोक फिरती देखताळी समाजेर लोक कोनी तो इतर जातेर लोक सुद्धा, मारवाडी, कोमट्या, या असे जे बी काही गामेर माई लोक विय, इतर जातेर मराठा लोक आता गोळा वेगे, गोळा। वेगे। का वेगे? समाजेर माई रेयेर एक और तरीका वेतो, तरीका। वेगे। कारण केरे छा, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो। ओ, विश्वे मा तू विलीन वेगो, मोये माईती मुक्त। परिवारे सारू देव बणगो, परिवार तारो भक्त। तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो, नायक तुकारामेरो गजर हरे नामेरो। हमारे तुकाराम नायक। वा वा। छोडन जाती काई वेगो? ए भिया, विश्वेमा, ये विश्वेम तू विलीन वेगो, ए माया माईती, मोहे माईती, दुःख यातना माईती मुक्त वेगो, मुक्त। वेगो। आणि परिवारेर सारू तू, ए परिवार कुटुंबे सारू तू देव बणगो, आणि तारो लार रेगो जको परिवार तार भक्त वेगो, भक्त। वेगो। अब तू देवे समान वेगो, देवे समान। वेगो। पण हमारे तारे अपत्ये सारू खूप काही मेलगो, खूप काही। मेलगो। तर तार आठवण कराचा, आठवण। कराचा। कारण मेरे भाईयो, संसार सुखेती सजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो रे, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो। ओहो, संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। संसार सुखेती। हाव। हमारे तुकाराम भाई, हमारे तुकाराम नायक खूप काही परिश्रम लेताणी कष्टेती संसार सुंदरमय स्वर्गमय संसार करगो। संसार सुखेती सजागो, ए दुनियार माई नेकी गजागो, नेकी। कारण मेरे भाईयो, संसार सुखेती सजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो, जीवणेमा काम कीदो चोखट। वा, वा, वा। धनार्द करतो लोक। वा भाई वा। तो नीतीरो डंको वाजागो। नेकी गजागो रे। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो। केरी नाम, केरी निशाणी हनू रेनी। जेर कर्तव्य छ, जेर काई दुनियार माई काम छ, ओरो नाम रच, ओरो नाम रच। हमारे तुकाराम नायक जीवणेर माई काम चोख करगो आणि करणीर माई एक नेकी गजागो, नेकी। गजागो। तुकाराम नायक काम चोख करगो करताणी सारी लोक ओन आठवण करच, आठवण। करच। कारण मेरे भाईयो, येवारेमा बाळा मेलो पत्थर। वा, वा, वा। लाख मोलेरी जपो इज्जत। बोल, बोल। सतशीलेती जीवन सजागो। नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। ओ, संसार सुखेती सजागो। नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। ओ, येवारेमा पाळो सत पत्थर। वा, वा, वा। जनार्द, हो। लाख मोलेर मानो इज्जत। वा भाई वा। सतशीलेती जीवन सजागो। नेकी गजागो रे। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो। मन वाटच, हम जना नानक्या नानक्या रेते जना, आपण डुंगरेर जे बी काय आपणो समाज छ, गंगतळी जावतो तो, आणि मिना दी मिना बाल बच्यारो उदरनिर्वाह करे पुरता ओरती अनाज कमान लावतो तो, कमान। लावतो तो। ओवडी आतार बाद आता बी मेहनत करतो तो, मेहनत। करतो तो। आणि इमानदारीन जपेवाळो समाज, हमारे तुकाराम नायक येवारेम पाळो सतपथ, लाख मोलेर जपो इज्जत महाराज, आणि सतशिलेती ए सोनेपेक्षा बी जीवेन शिलेन सजागो, शिलेन। कारण ए संसार सुखेती सजागो। नेकी गजागो रे। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो, तो गामेरी बणायो मोती। वा भाई वा। चाले वाटेमा लोकोनी थोती। वा, वा, वा। पटल्या पडेरी लायकी गजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो। झिलकरियो, आपण सेज रोजीरच छा, पण मन काय वाटच, अतरा लेट कोनी बोले, मन मार चालू ना। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। ओ गामेरी बणायो मोती। वा, वा, वा। चाले वाटे कीदो कोनी थोती। पटल्या पडेरी लायकी गजागो, नेकी गजागो। संसार सुखेती सजागो, नेकी गजागो रे। हो। असे तरारो पटल्यारो एक वर्तणूक वेती। ऊ घामेर मोती बणायो महाराज। कपाळे परती, नाकेर शेंडा परती हेट पडेवाळ भूमी घाम, घामेर मोती बणगी, मोती। बणागे। तू घामेर बणायो मोटी ठाली वाते किदो कोनी, कती नकामी वाते किदो कोनी। दारू व्यसनेम कती बेटो कोनी, कती फालतू केरी चाडी चुगली किदो कोनी। असे तराती पटल्या वागो, ऊ घामेर बणायो मोती ठाली वाते किदो कोनी थोती। पटल्यापणेर लायकी महाराज सुरुवातीती शेवटे ताणीन निष्कलंकपणेती पटल्यापणेर लायकी गजायो, लायकी। गजायो। कारण कसं? संसार सुखेती जागो लेके जागो, संसार सुखेती जागो लेके जागो रे। ए, खरेपणेरी वेती ही माता। वा, वा, वा। करण लोक करते ते किंमता। बोल, बोल, बोल। आजे, आजे लोकुन तू जागो। लेके जागो, संसार सुखेती जागो, लेके जागो रे। हो। पटल्यारे माई सामर्थ्य खरेपणेर होतो। खरेपणेर वेती हिम्मत करताणी लोक गामेम तांडेम ओर किंमत करते ती। पटल्या महाराज खोट वात ओन सहन वेनी, खोटो बोलेनी, खोटो वागेनी। केरी ऊपर जरी वादविवाद जर हेगो तो खोटेपणेर कती महाराज केस कारवाई किदो कोनी। असो तो एन कथा, कपटी के मुख कपट बसे, संत मुख में राम। गांडू भडवे भाग चले गए सुर के संग्राम। ओर पेटेर माई गामेवाळे विषयी कपट कोनी हेतो, निराभिमानीपणेती जीवन जगाय, जीवन जगाय। तर मेरे भाईयो, खरेपणेर वेती ही माता। आहा। जना लोक करते ते किंमता। वा भाई वा। आजे, आजे लोकुन तू जागो। लेके जागो, संसार सुखेती जागो, लेके जागो रे। ए, गुणवान बेटा बोडी तारण। आहा। तेना देगो आचो संस्कार। वा, वा, वा। सुविचारेरो बीज रू जागो। लेके जागो, संसार सुखेती जागो, लेके जागो रे। हो। ओ पटल्यार, राजेभाऊ आणि बळीराम आणि राजाराम असे दी सुपुत्र, असे दी सुपुत्रेन शिकायो, पढायो आणि वने रूपा असे सुसंस्कार पाडो, संस्कार। पाडो। ए भिया, म्हणून व्यसनाधीन कोनी बणे दिनो। पण समाजेम रेरो आणि येवारेरो तारतम्य शिकान चलगो, शिकान। चलेगो। ओन कच सुविचारोर बीज, आचे विचारोर बीज आपणे पिढीम लगागो, पिढीमन। लगागो। शेवट हमारे पटल्या जायेती हमारो दुखी परिवार दुखी वेगो, दुखी। वेगो। कारण मेरे भाईयो, आज पटल्या छेनी, पण हमारे बळीराम आणि राजाराम ए दुखी वेगे, दुखी। वेगे। कारण मेरे भाईयो, हो। बळीराम राजाराम रे, दोई भाई रोव धारो धार। वा भाई वा। हमेन बापू छोडगो रे, ए सुखेती जागो संसार। वा वा। छायारो छत वडगो रे, दुखी हमारो परिवार रे। आहा। बळीराम राजाराम रे, दोई भाई रोव धारो धार। हमेन बापू छोडगो रे, सुखेती जागो संसार। छायारो छत वडगो रे, सुखे जनायो संसार। हो। पाटील चलेगे करतानी बळीराम आणि राजाराम दोई भाई, हमारे वडीलधारी, हमारो बाप चलगो करतानी धारोधार रो, धारोधार। चलेगो, हमनेन छोडगो, हमनेन। छोडगो। अरे हमारे ऊपर छेंडी करेवाळो, हमनेन आसरो देवाळो, येळ काळेन हमनेन साथ देवाळो, सारो देवाळो डोरो, सारो देवाळो। कारण मेरे भाईयो, बळीराम राजाराम रे, दोई भाई रो धारो। हमेन बापू छोडगो रे, सुखेती चलायो संसार। छायारो छत वडगो रे, दुखी गो परिवार। ओ, हमारे वासा जिजायो काया। वा वा। कमान देगो धन माया। वा वा। भाई भेनेन करायो वाया। बोल भाई। संसारेरो मांडगो पाया। बोल, बोल। पीढीरो भीत करगो रे। वनेर बदलेर माई केरे छा मेरे भाईयो। हमारे वास बळीराम राजाराम हनु मानच की हमारे वास हमारो बाप काया झिजाव रे, हमारे वास झिजाव काया, कमान देगो धनमाया, भाई भेनेन करायो वाया, संसारेरो पाया मांडगो पाया। आणि पिढीरो हित करगो हित। कारण भाईयो, बळीराम राजाराम रे, दोय भाई हमारो बापू। छायारो छत वडगो रे, सुखी हम परिवार। ओ, बळीन राजू दोई भाई। वा भाई वा। लडेर भेन यमुना बाई। आहा। धर्म पत्नी पारूबाई। बोल। जीवन जिजाई सेवार माई। वा वा। हमेन सुनो करगो रे। भाई रो दारोदार। हमारो छत वडगो रे, सुखेती चलायो संसार। वा भाई, वा भाई। छायारो छत वडगो रे, सुखी हमारो परिवार। भाईयो, बळीन राजू दोई भाई। वा वा। लाडेर भेन यमुना बाई। बोल। लाडे, हो। ए बळीन राजू दोई भाई। वा वा। लाडेर भेन इमाल बाई। बोल। धर्म पत्नी पारूबाई। वा वा। जीवन जिजाई सेवार माईन। आहा। हमेन सुनो करगो रे। दोई भाई रो दारोदार। वा भाई वा वा। सुखी चलायो संसार। मायारो छत वडगो रे, दुखी हमारो परिवार। हो। सारे लोक रोय, मने मने रोय हे, पण अंखात करन रोयवाळ ओरो परिवार। मेरे भाईयो, बळीन राजू दोई भाई, लाडेर भेन, लाडकी भेन यमल बाई, धर्मपत्नी पारूबाई जीवनभर सोबतेम रेवा, ओर जिंदगीर सोई किदी सोई। अदराई सोई करेर बाद महाराज छोडन चलेगो, छोडन। करन केरे छा, बळीराम राजाराम रे, दोय भाई रो दारोदार। हमारो बापू चलेगो रे, सुखेती चलायो संसार। मायारो छत वडगो रे, सुखी हमारो परिवार। हो, संसारेमा भोगवेला। वा वा। मातेन मांडो फाटो सेला। बोल भाई बोल। डुंगर दरिया नदी नाला। वा वा। कटेर करगो बोल बाला। वा वा। चितेरो काम करगो रे, दोय भाई रो दारोदार। हमारो बाबू चलेगो रे, सुखी करगो संसार। वा भाई वा। मायारो छत वडगो रे, सुखी हमारो परिवार। अयो, संसारेमा भोगवेला। वा वा। मातेन बांधो फाटो सेला। बोल भाई बोल। डुंगर दरिया नदी नाला। आहा। कटेर करगो बोल बाला। वा वा। खेतेरो काम करगो रे, दोय भाई रो दारोदार। ए जोडी। हमारो बापू चलेगो रे, सुखी चलायो संसार। मायारो छत वडगो रे, सुखी हमारो परिवार। ओ, अयो। बापे सरीक आबाळे छाया करेवाळो ए बाप रच, समर्थपणेती दुनियार माई साथ देवाळो बाप रच। ऊ बाप जायर बाद में परिवार दुखी हेगो। करताणी केरे छा, ए हमारे प्रेमी संसारेम येला भोगो, मातेन फाटो सेला बांधो, डुंगर दडिया नंदी नालार माई काम किदो आणि कष्टेती संसारेरो बोलबाला किदो, बोलबाला। किदो। काम हितेरो करगो, हितेरो। कारण मेरे भाईयो, धेनु तुका दोई भाईर जोडी। वा भाई वा। जीव जीवाळा प्रेमेर न खादे भाजीन खोडी। वाह। सासण मेलगे कोडी कोडी। बोल भाई बोल। कमान धन मेलगो रे। दोई भाईरो दारो दान। वाह भाई वाह। हमारो बापू चलेगो रे, सुखेती चलायो परिवार। छायारो छत वड़गो रे, सुखी हमारो परिवार नी रे। हो। चार भाई वेते, पण चार भाई माईती धेनू आणि तुकार मन वाटच, मन कळ जनाती, मन तो वाटे दीच छ काई को। आज खरो मन कळो। एर माई आव जातो, पण म आबाल पूछो जना केलाग चार भाई छ। मन वाट हमारे रेगो भिया आणि वसरा मामा ये दोई वेगळेच काई को, आणि धेनू आणि तुका ये दोई छ। कारण मन वाटो, कारण केरो मेरे भाईयो, धेनू न तुका दोई भाई, हो। धेनू न तुका दोई जोडी। वा वा। जीव जीवाळा प्रेमेर गोडी। बोल भाई बोल। जीवेन खादे भाजीन खोडी। आहा। सासण मेलगे कोडी कोडी। वा वा। खेतेरो काम करगो रे, दोई भाईरो दारो दान। हमारो बापू छोडगो रे, सुखेती चलागो परिवार। काई कमी छेनी। छाया वड़गो रे, सुखी हमारो परिवार नी रे। हो। जत देखा जना गामेम, गंगाखेडेम, सगा सोयरारे कती कार्यार माई दोई भाई दिखावा। कारण म लखना को धेनू न तुका दोई भाई जोडी, जीव जीवाळा दोई एकमेकेर प्रेमेर गोडी। पण वो ओनेर काळेर माई हानू उदामादा कोनी किदे महाराज। आज आपण देखाचा 20-20 रुपयारी पुडी खवाचा, ओई पुरेनी। पण वो जीवेन भाजीन खोडी खाताणी तमारे हमारे सारू हाई आवडा भलो मोठो एक धन संच साचन मेलगे, साचन। कारण केरे सा, बळीराम राजा राम रे, दोई भाई। वा भाई वा। हमारो बापू छोडगो रे, सुखेती चलायो संसार। मायारो छत वड़गो रे, सुखी हमारो परिवार नी रे। ओ, गोर गोरे मासे नावालो। वा भाई वा। जसो बोलाचा वसो चालो। आहा। पाटीत बळे मा जन्म घालो। वा भाई। कोनी लगायो जीवेन काळो। जीवाळा शेती जोडगो रे, दोई भाईरो दारो दान। वा भाई वा। हमारो बापू छोडगो रे, सुखेती चलायो परिवार। मायारो छत वड़गो रे, सुखी हमारो परिवार नी रे। हो। गोरेम, गोरेम, सगा सोयराम, सेर माई मिठेपणेती रेवाळो, सेन वालो म्हणजे प्रेमेती रेवाळो मनक्या चलेगो। गोर गोरेम सेम वालो, सेम वालो, जसो बोलो वसो चालो। एक बोलणो न एक चालणो असो कोनी येतो। करताणी लोक अतरा आये ते महाराज। गोर गोरेम सेन वालो, जसो बोलो वसो चालो। पाटीलपणेर माई जन्म घालो, पण कती केरी सामती 1000-4000 रुपया लेताणी केरी ऊपर केस कोनी करायो, केरी शिफारस कोनी कीदो, शिफारस कोनी। जीवेन कलंक कोनी लागे दिनो, कोनी लागे दिनो। आज छेनी आज। मेरे भाइयो, आज मीठो जेवण वरो। आहा। वरणा मेरो गजर वेरो। वा भाई वा। कवी शिवाजी संदेश देरो। बोल भाई बोल। पूर्ण भावेती साक्षे सेरो। आहा। नामेती पुण्य घडगो रे। दोई भाईरो दारो दान। वा भाई वा। हमारो बापू छोडगो रे, सुखेती चलायो संसार। वा भाई वा। मायारो छत वड़गो रे, सुखी हमारो परिवार नी रे। हो। ज्यादा वेळ वेगी, पण हमारे बोईनेर एक इच्छा वेती, हमारे बापू सारू ओर काहीतरी थोडेसे एक चार शब्द रचना करन लावो। बोलता बोलता कधीतरी विषय लमजावच, जेर बदल म तमारो एक खंत व्यक्त करू छु। जरी मार सामू वेळ ज्यादा जरी वेगी है, तरी सेरो म आभार व्यक्त करताणी मारे पुरता कार्यक्रम विराम दूचू। पंढरीनाथ भगवान की।